भारतीय जनता पार्टी का ऐसा लागत रहे कि ऐसा ना होके कि नीतीश कुमार थोड़ा सा और पावर लेके आ जास, जबकि नीतीश कुमार के ही सीट रहे, लेकिन कहीं ना कहीं नीतीश कुमार के 2 सीट पर उनका विधायक लोग के इंतकाल के बाद बैकफुट पर जरूर रहा। और कांग्रेस अब की हाली विद्रोह कैलस, कहीं ना कहीं ये लोग भी विद्रोह क के ही वजह से आइल बा। अब कांग्रेस के विद्रोह इस बात के तरफ इशारा कर रहा बा कि नीतीश कुमार गरम माहौल में अंगुरी डाल के चेक कैले है कि बिहार के माहौल का बा, बिहार के जनता का खोजतारी, का चाहतारी। वो खुद खड़ा होकर कहता रहे कि सरासर गलत बा और यह बात के भी असर इस चुनाव में जरूर पड़ल। दूसरा तरफ कांग्रेस कहीं ना कहीं लालू प्रसाद से आजाद होकर के अब नीतीश कुमार के साथ भीतरे भीतर गुटुरगु कर रहा। जनता एक तरफा वोट कैली और यह बात खातिर वोट कैली कि कहीं लालू प्रसाद और तेजस्वी यादव के जीत मत हो जाए। हालांकि एक बात खातिर हुआ तेजस्वी यादव के दाद देवे के पड़ी कि तेजस्वी यादव एजा भी फील्डिंग बड़ा जबरदस्त कैले रहा और पहला हाली एक लंबा समय के बाद एजा से चुनाव लड़ रहा और चुनाव लड़ला के बाद टक्कर कड़ा गया कि लगातार वजह से लवकुश समीकरण के सीट मानल जा रहा है, यानी कि कुशवाहा वजह से हमेशा जीतता और उपेंद्र कुशवाहा भी वजह खूटा गाड़ के अपन पड़ रहा। एक संगे संगे तेजस्वी यादव के MY समीकरण पर लवकुश समीकरण कहीं ना कहीं बराबर में आके खड़ा हो गया। 2015 में यह पेंच अजुराई रहे और जो रणनीति नीतीश कुमार बनल रहन बड़ा पीट बैठा रहे। 80 गो सीट के बाद लालू प्रसाद के परिवार में भीतरे भीतरे खूब हुलगड़ा मचे रहे। कहत दीती निकम्मा नकारा वादा फरामोश, कहत दीती निकम्मा नकारा वादा फरामोश, बाकी तो यह अपराध में हमरो तो बानू तनी दोष। गोड़ लागतनी हेरा से अभिनंदन बरुआ लोग के अपना कार्यक्रम जना के नाम हो खूटा ठोक के। आज दिवाली है, दियरी, आज के दिन प्रकाश के हमनी के उत्सव मनाई ले जा और लक्ष्मी गणेश के पूजा होला। एकरा से हमनी के आवे वाला दिन के सुख समृद्धि के कामना करी ले जा। बहुत सारा मान्यता बा, परंपरा बा, लेकिन दिवाली के रुआ के बहुत बहुत शुभकामना और प्रार्थना करब माता रानी लक्ष्मी से कि रुआ के हर तरह से सुख समृद्धि रखी। आज के विषय थोड़ा सा अलग हम लेके आयल बनी। हालांकि रुआ लोग 2 दिन से लगातार चुनाव परिणाम अइला के बाद का भइल, केकर हार काहे भइल, अलग अलग तरह से विवेचना, कारण कि ओकरा पहले लगभग 99% खाली खूंटा ठोक के छोड़ के 99% भारत लाइव पे भी जौन समीक्षा भई रहे और जौन विवेचना भई रहे, जौन एग्जिट पोल हमनी के लेके आई नहीं जा, उस सब में सिर्फ खूंटा ठोक पर हम अंतिम दिन वालों से बतौले रही कि परिणाम दोनों के दोनों जनता दल यूनाइटेड यानी नीतीश कुमार के लिए, जनता दल यूनाइटेड के भी छोड़ दी, नीतीश कुमार के रणनीति और नीतीश कुमार के जा रहा बा और ये दोनों में टक्कर तो कड़ा बा, लेकिन जीत अंततः नीतीश कुमार के हुई। अब एकरा पर विवेचना करे के जरूरत नहीं है, हार काहे भइल, जीत काहे भइल, ई विवेचना राजनीतिक दल के लोग करी। विवेचना करे खातिर लालू प्रसाद सब परिवार दिल्ली चल गए, सब परिवार में एक जना के छोड़ करके तेज प्रताप यादव के, बाकी सारा परिवार जे राजनीतिक सूझबूझ रखेला वो कुल लोग दिल्ली रवाना हो गई। अब ओइजा वो लोग मंथन करी, समीक्षा करी और जे करे के बस करी, कारण कि एकरा पहले भी कई हाली ऐसा भइल बा कि और तेजस्वी यादव पर आरोप भी लागल बा कि वो जब चुनाव खत्म हो जाला ओकरा बाद दिल्ली प्रवास में चल जाला, प्रवासी नेता हवे, ऐसा उनकर विरोधी लोग उनका आरोप लगावेला। लेकिन तेजस्वी यादव के रुआ नकार ना सकिले। लेकिन आज जौन विषय लेकर रुआ लोग के सामने आयल बनी, वो विषय पर रुआ लोग के कहले रही के पड़ी 20 लालू की नीतीश, ये बात रुआ लोग से पूछले रही हम सवाल, जवाब रुआ लोग के बहुत लोग के आई रहे और बहुत लोग के जवाब में लालू के सभी 20 बतौले रहे, 1-2 लोग के छोड़ के बाकी सब लोग बतौले रहे कि नीतीश कबो 20 ना पढ़ सकेले। लेकिन नीतीश कुमार अबकी के चुनाव में 20 पड़ गए बड़े और लालू पर नीतीश पड़ले 20। आखिर एकरा पीछे और एकरा आगे कहानी का बा, एकरा में राज का बा, उस सौसे राज आज रुआ लोग के सामने खुले आइल बनी कि आखिर वो 20 काहे पड़ले, कैसे पड़ले और एकरा में रणनीति उनकर का रहे। जबकि बड़ा रणनीति लालू प्रसाद के साथ साथ तेजस्वी यादव भी बनल रहन और तेजस्वी यादव के रणनीति के
हम तो कम से कम, और बाकी लोग जे माने, लेकिन हम तेजस्वी यादव हार भले गई बड़े, लेकिन उनका रणनीति के हम बहुत मजबूत मानतानी। और एह उम्र में राजनीतिक सूझबूझ के बाद जौना तरीका से वो फील्डिंग टाइट कैले रहा कि नीतीश कुमार के निकले के रास्ता ना रहा, लेकिन कहीं ना कहीं वह जानते बानी कि कबो कबो बैट्समैन भले ही डिफेंसिव खेले लेकिन एक आध गो छक्का जरूर मार देला। नीतीश कुमार वैसने मौका पाके एगो कमजोर बॉल भेटाइल और वही पर छक्का मार दिले बड़े। आज यह पूरे विषय पर कि आखिर नीतीश कैसे पड़ गए लालू पर 20 और एकरा पीछे जो रणनीति रहे एक राज रुआ लोग आज खोले जाता नहीं कि आखिर एकरा में राज का रहे। तो यह पूरे विषय पर चली खुटा ठोक पर हमने के एक विषय के पूरा विवेचना के साथ और तर्क के साथ हमने के कोशिश करी जा कि बिहार के राजनीति में आवे वाला जो समय बा ऊ कैसे जाई और लालू प्रसाद और नीतीश कुमार के राजनीति में अब लालू प्रसाद के राजनीति कितना बचल बा। कारण कि यह उपचुनाव में कहीं ना कहीं लालू प्रसाद के ले आकर के उनका के चुनाव प्रचार में उतार करके एक्सपोज तो जरूर करी, लेकिन एक और बात कहल जाला कि पुराना चावल हमेशा पुराना ही रहेला, ओकरा के रुआ अलग ना कर सकीले, पंथ ओकरे पड़ेला। तो चली सब है खूंटा ठोक पे एजा से हमनी के और ए पूरे विषय के कि आखिर कैसे पढ़ले 20 और रणनीति का रहे, का युक्ति जो लगोले, का योजना लगोले, ओकरा पर हमनी के विवेचना करी जा। सुरक्षित दिवाली मनाई सब है, पर पटाखा कम छोड़ो सब है, फुलझड़ी झड़ी छोड़ के दिया हुआ जरा करके लइकन पर ध्यान रखो सब है। कारण कि ज़्यादा दिक्कत लइकन संग होला, मारे पुटपुटिया पड़ाका छोड़ के फेरा में हाथ जरा ले सब, तो बचा के रखो सब है और सेफ करी सब है, पूजा करी सब है, मोर मिठाई खाई सब है। फिर काल भेंट हुई रुआ लोग से यही ठेहा पर जाना के नाम है खुटा ठोक के। रुआ लोग सब्सक्राइब करे में कमजोरी करता नहीं। ये राउर चैनल है महाराज, जौना भाषा के रुआ बानी आई सब है ना, सब्सक्राइब करी सब है और इस चैनल के आपन मान के आपन समझ के जौन विचार बात तो कमेंट बॉक्स में जरूर लिखी सब है। गोड़ लागत नहीं।